जिन दीनो नाम ततसार, द्वितीय वंदन राम जी मेट्या भरम विकार। तृतीय वंदन सब संत जनन, अनंत कोटि जन-सार। जाकी पद रज परसिया, हरे सरणो सतगुरु दयाल को, मुख हृदय हरि नाम नित पथ। हम सब धरती कागज करो, सब वन कलम कटाई, सात समुंदर। ये नमो नमो सुख राम जी, राम संत गुरुदेव, जन राघो वंदन करे। नमो राम केवल ब्रह्मन, सतगुरु सत भगवंत। अंत सतगुरु मेरा सोरवान, करे शब्द री चोट, मारे गोळा ज्ञान रा। सतगुरु सुखराम जी महाराज ने राम। आज भी सत्संग है, हदी सत्संग होणो, दो तरह संसार में ज्ञान है, एक तो है शरीर प्रति अन एक है जीव प्रति। तो शरीर प्रति ज्ञान तो क्या है कि अब शरीर दान कई मिलेला, दान करो, पुण्य करो, सही बोलो, सेवा करो, आ थारे शरीर प्रति है। पण जिन टाइम शरीर छूटे उन टाइम वो नी आवेला, खाता में लेकिन बंद पड़ी रही। पाछे कदी जन्म जड़ थाने वो मिल जाला। है? अन देखो, आ एक राम राम भक्ति है, आ है जीव री। तो जीव तो रक्षा करेला, मुंह ले जावेला धाम। क्या मुंह पर धाम ले जाना, दूसरी बात चले कोनी। जन कई कहो कि सब जन हुणो है बातों, कि सतगुरु कर मेरे भाई, कि सतगुरु बिनु संगी नहीं जीव रा, तू धक्का खावतो जाई। हाँ, अच्छा तो, कि तू धक्का खावतो जाई। की करे कि सतगुरु बिनु आत्मा ज्ञान को बारी। आत्मा नी जागे जन शरीर ज्ञान तो घणी है। भले भागवत बांचे, रामायण बांचे, गीता बांचे, हजारों महाराज जी आए। या, पण इमें एक धार कोर है। धार कोर के एक दाता वे तो तिरे। मगदम तिरे कोनी। कि आवे तो घणी दाता बीड़ा पर जाओ तो हड़क दिया बेटे का दे, पौधे भी बचा दे। बाबा रुपयो लेवो, ऐसे लाख रुपयो लेवो। थे क्या उन है नहीं करतो, थे के मुट्ठी के मैं तो वाला खाए, एक मारा आया हुआ आदमी हो के मैं तो वाला खाए, कहाँ थे वाला? पता नहीं क्या उन भाग गो। तो इन वास्ते दाता सतगुरु उन्नीस के वाला जिको कदी लेवे नहीं, देवे देवे। जका दाता। हाँ, जन लिखिए महाराज। तो वो तो है शरीर प्रति, जन के राज तेज री धरी रे जासी, देवो री चाले नहीं। के जब महा कष्ट पड़े जीव थामे, जन संता पड़ के रही, उन टाइम राज, तेज, देवता, हैंग। हम हैंग में लोग राम बो, ऐसा। हैंग के देवता ने के छोड़ो ने मत चले कोनी की बात हाची है। पर देवता कुण है? पर माँ बाप है। देवता माँ बाप, हुण दो, मौलवी हुण, देवता माँ बाप है। पर बेटी हार जाए ने माँ बाप ने छोड़ना पड़ी। तो इने आत्मा ने आपरो निज घर कटे, आप अमर लोक आयो जीव, जीव कटे आयो? अमर लोक आयो, जीव अमर ही है। और जीव मरे थोड़ी है, मरे तो पद गयो शरीर है वो। तो इन बात और ज्ञान है, अपन ढूंढनो है कि अपन आत्मा ने कर ले जावणो है। हम अब आत्मा जागे तो राम राम करने पर दूसरो कोई मंत्र है ही नहीं। ओम है, सोम है, नारायण है, हरि है, है के? मंत्र है के? अपने है के? आप सीमा सीमा है। यो। बस। बस भाई जान जावे के, जान जान बनड़े हैंग वे, काका वे, बाबा वे, मामा वे, दादू ही हाथे वे। पण उन दिन वो बनड़े भाई मौत माथे। है कि नहीं है? तो जिन पर मौत है नहीं, उन दिन राम राम ज्यादा है। उन्हें इन्हें सुखराम जी महाराज ने धन्य हो। जन महाराज के आ बात कुण करेला? आ बात पूरा गुरु मिलियो तो बात वेला। जन के एक पूरा गुरु किने कहा कि आप जीव जीव तो शरीर में संग दान, ओन बंग दान, सर ने जीव जीव तो बाहर निकले। देखो, आ तो माया री नगरी है, आ तो काल नगरी है, इनमें तो वो तो काल है, आप बिणी हो तो मारी है, वो तो आप खेती करे, खेती करे रोज ने 1 लाख जीव पैदा करे, 1.25 लाख जीव पैदा करे, 1 लाख खावे। वो तो आप खाई, उन तो पाप लागे कोनी। पर अभी इन खेत बाहर निकल दो, आ कोड़िया पर आ किरे है, और जीव तो आयो अमर लोक, अने निरंजन भगवान, काल भगवान रो शरीर बणे है। काल भगवान भोंडा बणे, जनो जीव आयो के मैं नगरी में रहवण चाहूँ, रहवण चाहूँ, कई करना पड़े, जन के भाई इन किरो है। 21,600 रोज ना रहे। इन हाँ में एक नाव ले तो मुक्ति वाले, एक नाव कोई ले जाए, कोई बात। कई दिन क्या पर बालपणे में, अन कई दिन क्या पर जान, अन राम जी नाव री दाल गणन को पड़ी पिछाण। पिछाण। जब मान को मिल गया तू, एक बैंक में था 10 रुपया खाता बाकी रह जाओ, थाने लोन को मिले नहीं। तो इनमें कम पड़ी मिले लगो नहीं। इन वास्ते सुखराम महाराज, अरे, और कविता लायक गयो तो। नाम है केवल ज्ञान। केवल ज्ञान कवि ले, पर सुखराम महाराज मुदत कन प्रगट करियो। प्रगट करियो के भई आत्मा कांई करियो कि जम जालम री तरासूं ने हंसों करी पुकार, के सुखिया साहिब आविया ने ले जन रो अवतार। जण निरंजन भगवान नगरी बणाई, नगरी बणाई जके या नगरी हाली डोली कोनी। जण पारब्रह्म परमात्मा मोटो बैठा है। यूं कहने क्या बाप है नी, नी वे तो कांई करे, एक मोटो अपर है, सनातन धर्म नेम है। बाप जातो रहे तो मोटो भाई भोजी, सही है। तिलक के माय छोड़वे। तो जे अपर पारब्रह्म परमात्मा कुण है? पारब्रह्म परमात्मा अपर बाप है, मोटा भाई। अने निरंजन छोटक्यो भाई है। तो मोटोड़ो भाई राज रो अधिपति वाला, छोटक्यो भाई भूमि जे खाली गाँव रो धणी है। तो इण गाँवड़ियों रो धणी है तो निरंजन काळ है। निरंजन काळ है, कांई काळ के भाई हालो। जण भगवान के जीवों ने जाओ तो दे, पण माया रो देश है, हावळ ले जो। अठे आया ने के आप माया में फंस गया। अब कांई करो, अब सब काळ री पूजा करियो। ठीक है, काळ किने कहे? निरंजन कुण है? शरीर। देखो, पइया कमाओ, नौकरी मिलिट्री में जाओ तो पइया कमाओ, लाल गंड का खावणा रो लावे। घर बणाओ तो काळ ठीक है, ठिकाणा रहवणा रो करे। दान पुण्य तीर्थ व्रत करे तो शरीर हारू करे, पाछो जलम ना करे। जण आ है काळ नगरिया। तो हैंग अब हाला काळ सेवा करी, हमने राम जी सेवा करूँ नी। राम जी सेवा करो तो आप कोई खर्चो नी है। राम जी सेवा तो मुंडो जीभ राम राम लेवणा है। और बीज जमीन में बावो तो उगेला, थे बाहर फेंक दो ना कहीं नी वे। तो सास ससुर बंद करिया। राम, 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 राम। यो करो तो नी आवे। तो जे कांई करियो, कबीरदास क्या भाई, काळ भगवान कहो कि भाई थारा कोड़ी करे, एक जीव एक हां में नाम ले नी सके। अने एक हां में एक नाम नी ले, देवळ उतरे कोनी, देवळ नी उतरे, मानख पास मिले कोनी। मिले कोनी। जणे कबीरदास जो ज्ञान लेने, सुखराम महाराज जो ज्ञान लाया, के अणगिणती गिणती नहीं ने राम नाम री जोड़, के सास उसास में होत है न सिवण 70 करोड़। हम ते पहले फोन जोड़ो में। लोग हैं कम बात हैंग करे, पर पतो नी बात बहुत कम करे। फोन में जोड़ो, 21,600 जोड़ो, जोड़ ने एक दिन महीना जोड़ो, महीना जोड़ ने एक साल जोड़ो, 100 साल जोड़ो, 100 साल जोड़ो, 70 करोड़ 77 लाख नाम हुआ करे। हाँ। 70 करोड़ 77 लाख नाम कोई ले नी सके। कोई ले भले राजा और महाराज हो, वही नी ले सके। तो दिन बच्चा आ विधि बताई। आ विधि बताई, विधि बताई, जो मैं पार से जाऊँ ना, हो आदमी खुद नी, हेडरो एकलो सार माथे। तो जो तरीको है, विज्ञान है वो। तो आ भक्ति विज्ञान ही है। विज्ञान है, 1 घंटा, अब 3 घंटा भजन करना पड़े थाने, इन भेद। 3 घंटा राम राम करिया रे बाद में थारे पते कदी घूमो। बस, गाड़ी लोन में लेवोगे, जद किस्त नी भरी तो डाउन जान, किस्त पूरी भरी, बोले चलो, बोले मत चलो, पैसे नी चली जो। तो ए भजन करते जीवन जगह पर हर भजन कर दो, कम कर दो, नी करो ले भाई, तो काल नगरी है। और तो 1 मिनट बाबा कर फलाण के मरगो नी, के गुरगो, और तो आप जते नी जते। चले। और चले। और ये आप दूतले 14 लोक है, 14 दरबार, 14 जमराणा है, 14 जमराणा, एक ही जमराणा का लाख लाख री फौजा है। जब ये भेजा करेंगे, आप कहो, मालिक को पाकोड़ा मित्र लाओ, दे, बूढ़े बूढ़े मरे तो पाकोड़ा भावे। कहीं देखो, एक आड़ी बीमारी आ, उन बीमारी हमने खुआ दे, तो उन नेम है। तो हैंग आप आप रहा है, नेम है, उन नेम आपको किकर मिलिया वे? किकर भी मिलिया वे? वो तो आप मंगाया, उन्हें जा। हाँ, अपर भक्ति महाराज कहे कि भाई शरीर छूट गो, तो रो मती। कि अब राम जी दियो, राम जी ले लियो आप रो। राम। हाँ, इन बात है कोनी है। जण कहो के पूरा गुरु मिलिया साची सुध पाई, रटो राम नाम आछी पुल आई। किकर पुल आई? के अब 40 लाख जूण हाके, गायों, भैंयों, कुत्ता, मिना हाके। जण कहता, ओहो प्रभु, मानव तन दीजो इन भरत खंड के माई। के केवल भक्ति करो, संत सेवा नो और करो नी कुछ नहीं। अबे गायों, भैंयों, कुत्ता आन करता। के मानखा भजन करो, ऐसा मानखो आगो ले। हाँ, ओ भरत खंड के करो कोनी, क्या भूल गया? और मायर रावण आगो, काच काढू नवो, के मां तो रंग कर दीजो। भले हाजी हो, तो अपर माया रूपी रंग है। अने रंग हाव कूड़ो है। अपर जी कट गया, अपर दादा कट गया, अने अपर नंबर लागो है। हाँ, अपर ते कागज बाजू को नाम बड़ी बाटे बड़ी धोला की करे। काल भगवान कहो, कि मैं बूढ़ गयो, कि हंगारी भगवान लिख दी इलाज। देखो, हर बीमारी इलाज लिख दियो। अने जन्म मरण इलाज लिख दियो। जन्म मरण मर जा, पर लेकिन बूढ़ी हटोने कोई इलाज लिखी कोई। हाँ, जण बस मैं देख, मैं महाराज, मैं नवो संत पीढ़ी, मैं लिख दूँ। जण बूढ़ गयो, बूढ़ गयो, मैं कोई धोखो नी दूँ के। मैं आऊँ तो हैंग पाला माथे पर झंडो लगाऊँ के, मारो झंडो। जब भाई कोई भाई देवता रो, देवी री रात होवे, रामदेव जी रो धोळो होवे, नाना झंडा वागे। जणो काळ के मारो झंडो मैं आज ऊपर लगाऊं कई, धोळो झंडो किणो है? और बुढ़ापा के मारो है, धोळा रे पहली किस्त है। पहलो वांट है। हाँ, दूजो वांट आवे, बस धोळो ढीला घाले, तीजो वांट दांत पड़े, बस हुणी में भावे। पण धारे नी भगवान ने, और कमजोरी चश्मा लगा दियो, दांत पड़िया पीनो सार दी। हलो, फोग हाल नुका गेट ले लिया हाथ में। तो राम जी नाम नी ले। मारे सत्संग में बात करी, डोकरा जो वो राम जी नाम नी लेवे, बीमार हुए, मरण ढूके, को राम सिंह संत किया कि इने यूं करो कि कोई नाम लो की करनी। जण के यो उन्हें पावणो नाम हो रामो। हाँ, जण के बाई ने बुलो। जो हमार कहे कि भाई बुदो। या बाई I, by आन के किता जा के करे? के बाई कुण है? के कुण है? तो कहा बाई है। हाँ, तो बाई है तो भाई पावणा कठे? तो के आया। पावणा बोलिया के कुण है? के तो बाई नी करे है के? अरे यो नाम कई है? नाम नी के राम जी, के रामलाल जी है के? अरे बाई नी करे है के? तो हमारो मन एड़ो है, इन बात थोड़ो हमजो। थाने हैंग दिन नी कहो राम राम करा। थोड़ा राम राम करो। देखो, कोड़ी गिरे, थोड़ा दो। चलो, राम राम नी गिरे, बात बड़े बतो थे बुरो करो के। थू लिखे साने साने, मैं कर लिखूं ऊपर ले पाने। थे बुरो कर दी, पहले सतयुग में तो भरनो को पड़तो नी। त्रेता में भरनो को पड़तो नी। द्वापर में भरनो को पड़तो क्या? के क्या धके पर आओ। चार जुग बढ़िया है। हम अब बेरो जोता हो के अब के धके फागण आवे नी, जगदान करे हैंग एकड़े। तो हमें अबार फागण आगो है। हमें कर तो समय नु भुगतनो पड़ेला। आ बात है। तो जने कहा महाराज कि भाई ओ नी वे, राम राम नी वे, कि बुरो करो मत कर दो, देख भुगतनो नी पड़े। ए गायों ने भायों ने कुत्ता ने मीना ने की भुगते? ए सब ए मान जमाने ऊंधा काम करिया। जने एक तो मान के जमारो पापी कमावे पाप ने, और ज्यों ही केवट राख, अने ब्याज में तो 84 भुगती, अने मूल क्या नी जाए, पछे कहीं ब्याज में सड़ के। लोग कमाओ घणी थे, अपर ए नाड़ी थे बात देखजो, ये अपर मतो नी देख लीजो। इतनी बिल्डिंग, इतनी गाड़ियां, मोटरसाइकिल थे, पास जान कागज देखजो। एक नो कोनी। अच्छा, जिंदगी भर ब्याज भी दौड़ी है। ब्याज भी दौड़ी। रोटी हाथ ना खाए, हमारा हाथ को, हमारा हाथ को लगे। नहीं देना। अपर 500 रुपये मजदूरी सौ की, मात्र पवे नहीं होनी चाहिए। एक तो देवाल मात्र नहीं, हाँ, एक ही नहीं बुरो नहीं करना है, दो ज्ञान आज झेल लीजो। एक तो मात्र पाया नहीं। हाँ। मात्र पाया होगा तो कोई मान को नहीं है। हाँ, अरे, ते ब्याज नहीं भुगतो जिंदगी भर। हाँ। अने एक बुरो मत हो तो। भलो करो तो भले भलो भाई, अने बुरो करो तो बुरी बुरी, आ तो क्या बात नहीं। तो ए तीन बात महाराज लिखी कि देसी में, साथ भी राम राम करो, तो थारे को पेट्रोल बळे नी, दियो लगावण नी, आसन लगावण नी, हुतो तो मुंडो। हुतो तो मुंडो, राम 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 राम। तो जर कही सुखराम महाराज आ बात कही, बे प्रकट करी। अब जलमी ताड़ू में हाँ होतो, अब बंग नाल, उन संग नाल बाहर आया, पाछा हमें जीव जीव तो मोह घालो, मोह घाली शरीर बाहर काढो, बाहर काढी काल नहीं रहो तो काल तो मारी, तो तोप लागोड़ी है, तो तोप रूप रूप जाओ, कोई गोली लगी कोनी, हम भी क्यों बाहर लागी। तो आ बात है। तो महाराज के पाई नर देही भरत खंड आया, बचे इंद्र ब्रह्मा ऐसो तन पाया। हम थे किने पूछो, क्या इंद्र भगवान हाथ जोड़ो राम जी, मैं बड़ा टाबर पेट भरी जा। और क्या ब्रह्मा जी को भाई अपन पैदा करिया, दो ही हाथ जोड़ो। पर ऐसे लिखे, बचे इंद्र ब्रह्मा ऐसो तन पायो। इंद्र देवता अन ब्रह्मा जी ने कहो भगवान है कि बाबूजी मने एक मान के भेजो, के कई करो रे? के ओहो प्रभु मानव तन दीजो। कटे? इन भरत खंड रे माई। कई करो रे? स्वर्ग बाट लाओ, लौट तावड़ो नी, दुख नी, मौत नी, के नहीं? केवल भक्ति करोला संत सेवा, और करो कछु नहीं। आगे जो संत इस कोनी पहली बात, संत बहुत कम है, कितना है? हजारों में लादे नी, किरोड़ों में दो, लाखों में लादे नी, किरोड़ों में दो, अरबों खरबों में लादे कोई एक ने के दो। तो इनमें आते उड़े संतों रे पगे लागो, उड़े संतों रे रजी लाग जाए तो अपन मुक्ति वे। संत बड़ा वाटे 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 पाणी बाजे ने घर जाता, दिल्ली से को ठाका। कहे कि महाराज आदमी आज बात लाख रुपये उधार ले अपन लड़के मतलब राम राम कर ढूके। राम राम कर ढूके। धोतिया, एक धोतिया, दो धोतिया के रंग दिया। अने तो सोरो न्याल कर दिया, बेरा जमीन आदमी ने पाया ठोक पे महाराज बन गया। मैं यूं सत्संग में नहीं आऊँ, मैं जावण छोड़ दियो। उड़ कूड़ो के जान कई करो भाई, किनी पाव वीड़ी है। हाँ, घणा हम लोग जान के माँ पर पाव की। धके तूने पाव वीड़ी नहीं। उड़ के मैं कहूँ करो। मैं बदूं आपणे एक बात है, भगवान का एक मिनख मने कहे कि भले गुरु काड़े हुए, मैं तुम्हारा गुरु कर लिया, अन मैं तुम्हारी दीक्षा दे दी, मने तार दी। भगवान का झूठी बात है। थाने कर्म इंद्री दी है, ज्ञान इंद्री दी है, तो ज्ञान इंद्री होच कर। तो टाबर हक में करो थे, इतना देखो नौकरी है कि नहीं है, हग्यो केड़ो है, मां धकदा लास्ट में हगी केड़ी है। थे देखो हगी लड़ा के बाद सोरी आराम कर दे। तो इतना देखो थे, तो आत्मा पर में कमारी बैठी है। इण आत्मा रो ब्याव करणो है, हक रात करणो है। तो केड़े करणो, अमर पर करणो है। अमर कुण है? एक राम जी है। देखो थे पूजा हेंगों री करो थे, कणी कृष्ण भगवान मानो, कणी विष्णु मानो, कणी ब्रह्मा जी मानो, पण है कुण? साहिब सबां का बाप है। जेको हेंगों रो आत्मा रो पति कुण है? साहिब। साहिब सबां का बाप है, ने बेटा किसी का नहीं। जे बेटा बिण ने आया इण जगत में, तो वे तो साहिब नहीं। ठीक है? कृष्ण भगवान बेटा, भाई पर राम जी बैठी जा, ब्रह्मा जी बैठा, विष्णु भगवान बैठा, हेंग बेटा। तो जन बेटा है, कोई बाप तो है, तो उण बाप ने भजो। तो उणने भजनो पर बोलो जी, देखो जेड़ी कैपेसिटी रिया करे। देखो गांव में ठाकुर दोस्त राखो, तो थाने एक खेत दे सके। खेत, हाँ, ये तो जोर है उनको। क्या पावर है? अने राजा दोस्त राखो, थाने एक गांव दे दी। और बादशाह दोस्त राखो, तो राज दे दी। तो आज पर खर्चो लागी जे। तो हमारे बादशाह कने जाने मिलनो है, जेको बादशाह वे है जो सत्य। हाँ, जण कहो के देवी सुध सारी, अरे लिया गर्भवासा, किया कौल हर सूं, करो बोल साचा। कई करियो? अबे मेरुदंड में पर ताल में होतो। और मेरुदंड में धर्मराज बैठा है। धर्मराज कहीं जा रहे, जीव कहीं जा के मृतलोक में, के मृतलोक जा पण जाना जे। धर्मराज जी बोलिया ने सुण जम जीव म्हारा बैण, के राम ने बिना संसार में थारे उठे कोई नी वेला सैण। हैंग लेवेला, पर लेवेला हैंग तो एक तो प्राइवेट कंपनी नौकरी है, अने एक गवर्नमेंट नौकरी है, फायदा घणी बोले देवे, पर लेकिन बूढ़ो है, घर काट दे। अने ए बूढ़ो है, पछे देवे, ए पछे मरी पछे देवे, लुगाई ने। तो इण वास्ते आड़ी भक्ति करो पर जो जीव तो ही अमर अमर गुठलियों दाम करणो कई है। थाने कोई साधना करनी नी, घर छोड़नो नी, टाबर छोड़नो नी, सिर्फ राम राम करना। एक नाम रो, नाम। हाँ। ध्यान। क्या प्राण यारे समझ शिवरो राम, पर राम राम समझ शिवनो है। कई क्या राम राम तो हैंग कहवे, राम राम तो सब कहवे, ठाकुर ने चोर। अने एक राम आवे लंका गया, पण वे पत्थर तिर्या जे राम जी और। हाँ, और वे बड़ दूजा। हाँ, और ना वे राम जी भजन ने काम वाला। वे बड़ दूजा। तो जन कहा भाई, के देवी सुध सारी लिया गर्भवासा, किया कौल हर सूं करो बोल हाचा। वे बात हाची करो, हैं? ए बात भूलेगी रो। जतो सत संभ्या तपो त्याग कीना, हुआ शुभ कर्मी, अरे सुरगा जाय लीना। तो और क्या तो भक्ति करो, अने आने जप तप करिया, पुण्य करिया, हवन करो नी, आई बात कम नी है। हवन करे, पुण्य करो, है पुण्य है, पण ए पुण्य पण है इतनी सुर्ग तक। हाँ, पर पुण्य करो, तो पुण्य करने भोग लो और बाद जो फाय कमाया, दार गंगे जाओ परा, उठन तो स्नान करो, फाय खुटा पाछा और बड़ा कमाओ, पाछा गंगे जाओ, पाछा और मरो तो वो गेड़ो है। तो महाराज के इणूं बाहर निकलो, तो कई करो, करे जिग सो एक हुआ इंद्र राजा, बसे नर देही जिका किण काजा। अरे इंद्र भगवान क्यों बूझ्यो, भगवान ने मने नर देह दो, तू तो इंद्र है। जब इंद्र कहा हो यज्ञ करे, एक इंद्र पद मिले, बहुत सौकड़ी राज करे, पर लेकिन तई जिन टाइम एक दिन भविष्य उन टाइम पाछा 84 में आगा। बैकुंठ भी नेम है, स्वर्ग भी नेम है, उठे हैंग नेम है, 84। बेरे रेल री घड़ी में आवती के, उयो नेम हो, आधी खाली आवती, आधी भरी आवती। ये आधी खाली, आधी भरी नी आवती, पाछी आवे कोनी। जरूरी भाई। तो पर आते कर्म हुआ पर चक्र जुड़ है। तो क्या के ब्रह्मा विधाता रचे जीव सोई, मिनखा तन मांगो, अर्थ बतावो मोई। के बाप जी ब्रह्मा जी ने कहा, थे मिनख बणो हो, थे मिनख बणो हो, थे मिनख देह कीकर मांगो। ब्रह्मा जी के मनो तो मिलगो। जो टाबर है के, जोधपुर कलेक्टर में लागोड़ा है। जब सपने का तो मैं कलेक्टर साहब भेळा पड़ता के। तो मैं तो कही गरीब बहुत नौकरी आई, छोड़ी ले ली। अरे बट नहीं कोई कलेक्टर बन गया, मैं भेळा पड़ गया, बराबर खर्चो आयो। पर ये पद में फर्क है। पद में फर्क है। तो महाराज कहे भक्ति, भक्ति में पद में फर्क है। के ब्रह्मा विधाता रचे जीव सोई, मिनखा तन मांगे अर्थ बतावो मोई। अबे संत बोलिया सुनो शिष्य बाणी, करूँ न्याव मैं दूध का दूध पानी रा पानी। जब सुखराम ने मेरी बूझी बातों के बाप जी ओ कई गाने इंद्र ने बिजान देवता ने यही है मान शरीर मांगे। अने आपां रे कने मान कर जाओ, गदर भूल गया। हाँ, जण क्या, जण सुखराम महाराज बात बताई। का करे शुभ सारा पदवी देव पावे, हुवे पुन पूरा पाछा काळ ढावे। के पुन करी तो स्वर्ग जाई, स्वर्ग जाई पुन पूरी, क्या स्वर्ग री होटल है? अने बागुटिया की होटल है, कने पाया है जो तो हम मोटर गेट में घाले, पाया खुटे हैंगर की होटल दे लारे गेट जाकर उठ काढे बारे। तो तने स्वर्ग में बागुट में 84 भेळी है, थां लारले गेट काढेला। तो कहो कि भोगे पुण्य पहली भुगते पाप पछे, हुवे पशु पंक्षी मानव तन अच्छे। तो पहले की नेम वो है उठे कि अबे आप कर्म करन जाओगे, मरोगे, ने मरते धर्मराज बूझी कि भाई थारे इतना तो पाप है, इतना है पुण्य, तो कई करनो? तो कि पुण्य पहले भोग ले, पछे कई बारी आई नहीं आई, जण तो यो उठे न्याय है कि जिकी थारे दो आओ सराम, अरे आगे और हुण जो लगा। हाँ, आज में नोटिस आयो है। नोटिस आ गया। हाँ। उठे आओ, उठे, उठे। पार्टी छोड़ दो। हाँ। तो कहो, भोगे पुण्य पहली, और पछे पाप पछे भुगतावे। के पछे स्वर्ग गयो, पछे हारे कोनी की जाओ, भुगतो। पछे इमें के बलि काल ऐसो ब्रह्मा इंद्र धूजे, बिना पद पहुंचा परलोक काल सूझे। वो काल बलि एड़ो है कि जो एक सिंह है, सिंह देख तो ये बकरी रहा, यूं निकल जा। हाँ, तो जे मिनख रा पर एक्सीडेंट घणो कोन थे। कोई के गाय आगे, कोई बकरी आगे, कोई गाय बकरी आवे। वो काल खुद भिड़े। वो काल खुद भिड़े, आगे उबे आगे। आ गया। हेलो। ए अबर क्या भाई, ये भागवंत ले गयो है। हाँ। एक आदमी बात तो मिंदर सेवा करने जाओ तो आगे मोर री पांखड़ी घूमे गोल गोल। मोर री पांखड़ी घूमे तो वो पांचवा ना। उनका तू डब कौन है भाई? कौन है भाई? जणे वो के मैं काल हूँ। काल। तो काल होले नी पांख के मैं नानो बण जाऊं, मैं मोटो बण जाऊं, मारी हार जीत से मारे कने। जन्मना मरना, ओ अजबो राम धुन तक मैं मार पहुंच सके। ए मारो नाम है के। ओम सोम, राम धुन, महेश्वर ब्रह्मा विष्णु, महेश्वर शक्ति है, मारो नाम है के। तो जणे कई कह रही के थे मार करूं, कि वो ज्यादा आ गया, वो ज्यादा मार डूब गए। कि ये हमें मन मारना है। वो के तू पोकड़ी मार दी, मार मार दी। के देख जो, एन जा नाना एक बड़ा हाफ ऊपर कूद मार मिन खाए नाटा उठी। आप जोर पड़ियो मार एक बड़ हाँ, एक बड़ डूब को। कोई धक्को दियो उनको बात देखो, कई करियो, वो कार के नहीं करियो, खाली आपरी स्कीम बताई है। बताइयो। शो कर, मुंडो तो करियो, हैंग नाटे उड़ जाए डूबा। तो 1 मिनट में मौत आ गई। जणे आयो पाछा आन के की कर भाई, के मार दे का वो महाराज डरियो। महाराज का मैं तो पूजा करूँ, मेरी मारी माँ तो हाथों करी, 1 मिनट में हमने मार दिया, पर हाँ, दो तो फोटो मार दिया। अजी ते मन क्या कही, तो को मिनट बाद देख, वो पेशाब करेगा, उनमें मारू ना मार के। वो के मारी, जिते यार गाल होनी बात हो। मारी बात मुंह पड़ियो के लो, बात ही गालियों के। ए ऊंचा कर दिया। तो ये सब काल इसकी मत। यहाँ पर है। तो के जब देव जाणे भरत खंड जावां, करां भक्ति केवल परम पद पावां। तो हिंदुस्तान में कोनी, अपन देश कई हजारों देश है, पर सिर्फ भक्ति है क्या? अपन हिंदुस्तान में भरत खंड में ही है। अरे हुरद री किरणों 1000 है, कहूँ जाऊँ, 1000 किरणों जोधपुर में ठीक है, मुख्य किरण जोधपुर में ठीक है, मकर। मेन किरण जोधपुर में ठीक है। हारे इन हाथ नहीं मानो, तो विष्णु जी कहते, मैं तवा बण्या, तवा बणी को जोधपुर के मकर से के मां ठीक है, पानी नहीं आवे। और पानी वेणु थी पानी आवे, पंजाब जाने पड़े। सही, सही। और ते जोधपुर पर चक्री तैयार रख दे, फायदा कर दियो। लग फायदा के बाद बैठ खा जी। अरे पौन देश। बात पल्ले होनो है, कोनो में नहीं है। आ है बगे, हाँ, चक्री करा दे, तैयार है। चक्री ही तो करे जो। ही तो करा, नौ दी तो फायदा बैठ खा जी। जमीन बूड़ दे उतरे। हाँ। अरे, आठ देश है। अने आदमी पर अड़ी जाए, आदमी सब बट खा जा। है, कहलो, जमी अड़ी जाए। अने एक आदमी किन कहनो माने कोनी। क्यों सिंह आगे, सिंह कदी दो भेळा ही कोनी, लड़न गया, इने मार दी, इने मार दी। एक ही रही। तो क्या मिले मिनखा देही, आवे साध शरणे, जुरा काल जीते, मिटे जम मरणो। तो संत शरणे जावे तो काल डरे। काल की डरे, संत कोई काल ने डरे नहीं है। जो बंदूक होती पहले के, एक दुबंदी होती, अने एक तीबंदी होती। हम लड़िया था, होशियार होता तो उनको लागती कोनी, क्यों उनका बंदूक दुबंदी है के? जब 200 पौंड गोली आई, अने उनके तीबंदी होती के, 300 पौंड जा, 300 पौंड वाला दोष पण मार दिया। ओ यो युद्ध तो। हाँ, जाणकार हो तो आपां इने जाणकार बणो तो काळ थोड़े ऊपर तक रो, काळ कठे तक है, आंख तक है। ए सात समुद्र की आई जे, दो आंख, दो कान, मुंडो नाक। आपां कोई गलत बात हुणो नी, थे जणा मजाक आवे रे, हती करोगे। आया कोई नी, 1 घंटो तो हो गयो, पर 1 घंटो पाप बळ गळी गया। हाँ, बळ गळी गया। हाँ, हल गळी गया। तो कह्यो कि जणे सात सरणावां ने बात है, कही, सुणो संत वाणी, गह पंथ सूधा, हृदय जोत जागे, मिटे अवध अंध धुंधा। आपां कई जिंदगी अंधधुंध में गमा रिया। अंधधुंध देख ले, हैंगो देख ले, बदी जिंदगी, अब आप कितना पया कमाया, कितना खप्या, कितना कूड़ बोलिया, हाच बोलिया, अने अब सोरा पर कणो मन है। जे थे कह दो, सोरा म्हारा है, और धन थारो है, जणे 50-50 हजार ओली कटा दो। आठ कटा दो रे थे, पण घर गयो बस, अने गदी फोड़ो पाड़ियो। के हैंगोर गळे पड़ो दे, क्यों पर है कोनी। हाँ, दुनिया में रीत आई जे, आगू आई जे, धके जाए, धके आई जे, लड़ जाए। बस। तो कह्यो, तो के तजे आन दूजा करे संत सेवा, भजे देव आत्म और लखे भगत भेवा। तो हैंगो मोटो कुण है? देखो थे नाम, देखो नाम तो भगवान से ही पाड़िया। जिन्हों किनी नाम राम है, किनी नाम नरसिंह है, किनी नाम भगवान के भगत आगो। अब कोई किधर बिल लिख ले मोड़ो, भी करीब करीब ना, राशि नाम है, हनाड़ा हकर नाम तो आदमी गलत नहीं करे। नाम नहीं, हम तो नाम आप दी रहो, सोरी बड़ी। आप सोर हिंड दे दे, नाम पड़ा जाए, नाम काम नहीं आवे, नाम राशि लगा दो, मत असर पड़े। हाँ, तो के तजे आन दूजा करे संत सेवा, तो के आत्म रो में आ दो माओ है परी। शरीर दो धणी है, शरीर थप्पो बणियो के, इनी धणी ने अपनी माँ अने बाप, ठीक है, अने इन जीव रे माँ बाप को पार में। जण आपां भक्ति आ जीव री है, शरीर करो तो करो, स्नान करो, करो, इन होर राखो, हकरो जिमाओ, इन तड़फा मती घणा दिन रही। अने इन मुकाम ने ते गुदा घालिया अने मुड़ियो ने ठोके नी, तो किसी ना उन खाली थी। हाँ, बिल्कुल गिरे। अरे किन्नू नी टळी, देवतो नी टळियो, अवतारो नी टळियो, हमें छोड़नो पड़ियो। हाँ। जण कहो कि आत्म में परमात्मा न आगत लखे न कोई, कि भरम करम जुग बांधिया न मुक्त कां सूं होय। हम अपना आत्मा रे मांय परमात्मा री एक चिम लागोड़ी है। जो ओ तो है इंस्ट्रूमेंट, अन मांय लागोड़ी है चिम, जो जीव। अन जगह मेमोरी है, जगह पर दिमाग। राम, ओ फोन बण्योड़ो है, ओ फोन। जण ओ देख मिनख रे बण्योड़ो है, कितने कितने फोन है, जो अमेरिका बात करे, कदी बात कर ले, तो आज ओ अपर बण्योड़ो है, अपर देश है, स्वर्ग है, बैकुंठ है, अमर लोक है, चौको करनी। पण अपने खटका लगावणा नी आवे, खटका लगावणा नी आवे, इन्हें दबा दो, तो दूजी दबा, दूजे के उतरे। तो इन बार गुरु महाराज खाली तने खटका बतावे, फोन थोरे जे, खाली खटका बतावे, ओ खटको, ओ खटको, ओ खटको, इनो है। तो ए अपारे 12 खटका है शरीर में। पहलो खटको कंठ रो, हृदय ध्यान देवो सरस्वती मिलेला। दूजो खटको हृदय, हृदय में ध्यान देवो महादेव मिलेला। भजन में गावी जे कि भजनी बेसर महाराज निरंजन नी का के मैं धरियो हृदय में ध्यान सदा शिव जी का ध्यान मिले। तो ताके मध्य शून्य में पर मन बुद्धि है। भगवान कहता है, काळजो क्यों बळे परो? काळजे में जीव बैठा और कोर में भगवान बैठा। ये भगवान पाले पर आवाज देख, थारे काले यूं वाला, आज यूं वाला, पर हम लोगों ने पे। यूं। और अभी जे। और अपर हुंडी में तो नाभि है। इन 72 हजार नाड़ी रो कनेक्शन है, पूरा हुंडी सर्किल में। और नाभि में विष्णु भगवान बैठा। विष्णु भगवान पर सेवा करे, मैंने क्या कुण दे गया? कुण कहीं दे के थे मानो तो विष्णु भगवान थारी सेवा करे, नहीं मानो तो विष्णु भगवान सेवा करे। विष्णु भगवान कुण है? हासा। हासा थाने भूख लागे, जब देख भूख लागे, मां खाते। देख धापा दिन डकार आवे। हैं? क्या वाह कहते, माडे खाओ तो पुख्त पाओ। अब जहर खा लो, तो उन्हें कहीं गिरे फांस पड़ दी। गलत मत खा। हर हलो जजगो तो नीचे निकल दी। पर वो हैंग पर विष्णु भगवान, साथ साथ विष्णु भगवान। हाँ, तो अपन इतनी नहीं रखे। अपन नींद आवे, नींद बेचत रहो, और पहाड़ तपती थाले। थाले। अने कहीं कहीं झड़ी आल डूब जाए तो नींद लेते तो झड़ी लो। हाँ। कुण करे? मैंने कहते विष्णु भगवान, कुण करे? पर मां बैठा विष्णु भगवान। अने फिर मैंने कहते, भगवान कहते, अरे मन में होचो, थारे हैंगो भगवान है। क्योंकि अपर बाप में भगवान है, अब जन्मिया। अपन क्यों भगवान बणो नहीं? ए भगवान बणो है। अने अपन भी भगवान पैदा हुए, अपन टाबर पैदा करो। तो जने इने शरीर है, भगवान तो मिनख ही है। इन मुकाम रा, इन हड़का रा, इन गाड़ियों रा, इन सुख संपत्ति है का? हाँ, इन धनी थे मिनख। मिनख। अन ओ एक जीव है, इण एक रो धणी एक राम जी है। ओ जीव रो धणी बोले। राम जी। अन ओ जीव रो धणी है, आप में प्रवेश ने ओ काम करियो। ऊपर। यानी जीव ने कहे ब्रह्म, अन शरीर ने कहे माया। जिका रिप्या है, गाड़ी है, घोड़ा है, सीधी सीधी सीधा हैंग माया है। आ माया है जो तो उपे न खपे, माया तो आई न जाई। अने एक बार आई बात हो ली तो रोजीना व्यापार करते पड़ी रहेला। अने रोजीना घाटो पड़े तो घाटो नी पड़ेला। इमें नियम हुया करे। ये 1000 दिनों ये गेड़ो आवे पूरो। 1000 दिन लाखों रुपया नफो रे, लाख रुपया तोटो पड़ गया, मारो तोटो पड़ गया, दो थाना में दौड़े लेन कहूँ। हाँ, ठीक है, मोदी फायदो 2 रुपया किलो कर दिया, ले ले जाओ, भी लावे कहूँ। ता उणो की नी वे। 100 आदमी जन्मे, जब तीन आदमी मर जाए जन्म थे। 100 आदमी जन्मे, जब तीन गेला जन्मे। 100 आदमी जन्मे, जब तीन आदमी अलग तकड़ा जन्मे, दुनिया ने चलावे। ये सच्ची नेम बना दी भली। कि ओयो वेला भाई, ओयो वेला। तो आप कहते, अबर मोड़ो की जन्म हुआ ने, कोई के मारे आकरो जन्म हुआ ने, वो चक्री आगो थारे। हाँ। चक्री फिरतो रहे वो। फिरतो रहे वो तो। तो कहो, के सुण बाणी शिष चेतिया ने सिवरण लागा सूर, के राम नाम लिव लाग री ने सुण अनद बाज्या तूर। भजन लगा ने भजन करो, अपर मैं बाजा बाजो, जिके बारे झालर है, टिकोरा है, जिके बंसलियो है, बैंड है, बाजा है, है मऊ लायोड़ा है। मऊ नकल है। अरे हमें तो यार धोखा करने ढूका। क्या हमें कलजुग में लाल ढूके कि मारी हैंग दुनिया संता है। भगवान काल मान थोड़ी आई। मिनख मिनख ने मारी। खोटा घी बना दी, खोटी सब्जी बना दी, खोटा रंग बना दिया, और खोटा बाजा बना दिया। हाल को ना, हाल तो मिले, हाल हाथ मिले, एक दिवस हाथ नौ नहीं मिले। अने एक ही बात ने नगारा बजावा के, नगारा बजावा के मन ने थिर करना और लगावा नी तो मन आग पास हो जाया करे। थे घर जान तुम्हारे ले लीजिए, धूप ले लीजो, अने टोकरी ले लीजिए, खबर टोकरी बाजी नी। टोकरी बजाओ, क्या धूप ही बंद होती? क्या धूपियो, धूपियो लाओ, टोकरी बंद होती। आई, आई सिस्टम है वो। तो जने इन बात है, बैंड बाजा बाहर बताया, भाई की तो जीव लाग जा। तो लाग कहूँ था, मशीन लिए। मशीन लिए। तो बड़ो पूजा रो मजा करे, बड़ो अभी बता दे, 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 दे। लेकिन मौक तो ही रे। जर चलो, हमें इन बैंड बाजा बजा दिया, तो ना भेंट पूजी उन दे दो। भेंट पूजी खावे, थारे गा है, थारे गा है ने एक बात पाड़ो गा है। हाँ, थारे गा है, बांट दो उन्हें। हाँ, दूध थौली कटो आई। आओ कौन? दूध थौली जाए थे, बात सुनो कह दिए, हाथ, हाँ, बात, मिन के थे, यूं को, तो हाथ बात ये। तो थे बैंड बाजो तो उनको बजाओ, मशीन को। हाँ, थारो भलो जिक्र भाई। भलो जिक्र। हाँ, कोई बात नहीं, बात यार, कूड़ा होतो तो पूरा कूड़ा होती। पूरा कूड़ा होती। कूड़ा होती है, अपने आप मर्जी है। वाह। तो अब का भगवान मार दे, राम किसी को मारे नहीं, नहीं हत्यारा राम, के आप ही मर जाई ने कर कर खोटा काम। ओ, आते जाते मारी है। मारी। के सरवण भवन सुहावण लागे, सुनिया सरवण बाजा, अर मन वो हरख बधाई कीनी, धन सतगुरु महाराजा। के सतगुरु कहीं करियो, के अपर मां जगह पर आर नैण शरीर में। दो नैण दे है, जगह बाल दुनिया दिखे माया, दो नैण में दिव्य नैण हुआ करे, थोड़ा पलटे दिव्य नैण जो शरीर सही दिखे मो। पर दो नैण हुआ करे ब्रह्म रा, जो ब्रह्मांड दिखे। अर पछे लारू लास्ट में खुलिया करे दिव्य नैण। जे उणु आत्मा में ठा पड़े हो। हाँ, हमें है, पर इस सत्संग में हमें जो केवल भक्ति के जो हंगन ठा पड़े। पर लेकिन ये डर घाल दियो। क्या कहीं नहीं बात क्या है नहीं। मां आएगा करी क्या है यार, क्या नहीं तो लियो कौन और से और सब है, एमएलए बन गो, एमएलए, एमपी बन गो, क्या मैं दुनिया थोड़ू कौन थके वोट बंदे ही नहीं दे, थके वोट तो नहीं कोनी। नहीं था न्याय के ठोको अभी। नहीं दे तो हम करे तो काम कोई पूरो। हाँ, हम करे पूरो करो, हाँ। नहीं दे। ताजे अपन मान को मिल गो है, अपन दुनिया के नहीं लेवड़ो। हाथी बात चेपो। हेलो। तो जन कहो, के राम नाम रसना लिव लागी, कंठ में गदगद वाणी। जब महाराज के राम राम रे जीव जाग दिया पर, जीव रे लिव लाग दी। एक टाबर है, और जिद करियो, मां कौन करियो, जो जिद करियो तो निट बैठो। तो जियो पर मन ने जो जिद कर ली, राम जी मिलनो। तो राम जी मिला ना भाई, थे जा का गया। हाँ, थे जा होड़ा भगवान कर दो ना, होड़ा हो जाओ, यूं कर लो, नहीं। पहले तो वो टॉप पकड़ लो। अन वो जब जगह पर बोले, तू तो कर दो। तो कहो, के कंठ भवन बिच कंवळा फूलिया, जामे शब्द प्रकाशा, और सुरत निरते और मनवा दिसे, आवत जावत सांसा। क्या भाई कंठ में ध्यान दीजो, जो सुरत अने निरत, निरत कह रहे हुणो जगह पर कोई बात हुणो के? निरत अने हु सुरत, तो इन मां लगाओ, मां लगाओ, आत्मा रो प्रकाश है, चांदनो वाला। वो चानण दीजी, मुकाम चानण होती पण हैंग माल दिखण ढूक जी। मां चानण नी हुई दिखेला कोनी। मां चानण होती तो हैंग माल दिखण हारू जी। तो कह्यो के झिलमिल जोत जोत जगमग बाजे अनज तूरा, के हरदा भवन विराजे सतगुरु तेज पुंज का नूरा। आ देख, मधुसूदन का गुरु महाराज दर्शन में। अरे, तो के अमृत बूंदां लूम झड़ लागी, अर मोय अमर है छाया। तो के आत्म में परमात्म प्रगटिया, अर नाभ नाभ में आया। और सुरत होती होती होती, हरदी में गुरु महाराज मिली, अर नाभि में आज ने विष्णु भगवान मिली पक्का। अरे भाई सुरत शब्द सूं मिलगी, अरे कली कंवल मन पवना, जिके झिलामिल हृदय हुता, अरे वो ये नाभि पवना। जिकी बात सरसों हुयो, जिकी अठे हुयो, अठे हुयो, मधी में हुयो, मधी में हुयो, नाभि हुयो। तो ये होतो तो शरीर हूं जीवतो जीवतो बाहर निकलणो है, तो थाने कान नी मारे, मारे तो मारे। तो गुदा घाट पर अनद गरजिया, रंग रंगकार धुन बोली, अर छोड़िया चक्र कंवल खट बींधिया, अर खट बारी जब खोली, के खट पोलिया जन खोलण पहुंचा, पिछम घाट पूर्व को पंथ छोड़ के गई बंग नाल की बाट। और संग नाल है, जिको है ब्रह्म रो देश भक्ति। ब्रह्म री भक्ति के जन मूल कंवल से देखे, मूल कंवल दल 400 के मूल कंवल होन, अपर ब्रह्म कंवल होन, मध्य कंवल ऊपर नहीं होन, ऊपर, अरे ब्रह्म ऊपर मैं बैठो। और चेतन ब्रह्म है, अठे बैठो, चेतन अठे है। तीन भगवान है यहाँ पर। एक तो है चेतन, अने एक है पारब्रह्म, इन चेतन के सर ब्रह्म, सर। इन दुनिया में सर वही है, चेतन ही है। कि वही दुनिया पैदा करी। सर ब्रह्म, अने अक्षर ब्रह्म है पारब्रह्म, अने निरक्षर है पूर्ण ब्रह्म। तो ये तीन सर है पर। तो तीन ने भक्ति उठा भाई, पहले एक, पहले पांचवीं, पछे 10वीं, पछे 15वीं, पछे फाइनल है। और यूं लिखी बात है। ताके पछे छह कंवल पूरा हुआ, पर पिछम दिशा में। अब रीढ़ हड्डी है, शेष नाग है। शेष नाग थोड़ा मूंड तोड़ दो, जगह का हाथ को गाला मत दी। आज किनारे बंदे के कमर भाग देने पछे वा को कने टूट जा। अने अब हमें यार नींव तो मुकाम री है, जन हाप ने होपरी क्यों लावा? वा होपरी है जो ते पृथ्वी। अन जिको हाप है, जिको शेष नाग ने बोली, पूजा करो, क्यों धरती मत है, उन पूजा करनी पड़ी। जिन घर में रहे, उन घर में साफ सफाई राखनी पड़ी। ऐसा भी हो जाए। अच्छा, एक नाड़े रहेगा और लूमड़ो, और लूमड़ो नाड़े हैंग ला, बादशाह बाबा वान, भले भटनी रे वान, राम जी रे बाबा वान, भले सिद्ध बाबा हो। नाड़े कुण है वो? नाड़े है जो पूर्ण ब्रह्म परमात्मा है, जो है पेड़। पेड़ के ट्याग बंद नहीं हुआ, घर तो जाओ, नहीं आओ, नहीं आओ। चार आदमी परमार्थ करने अपने फिरे करे नहीं है। तरवर सरवर संत ने, जे फिरे तो भूखा पड़ता फिरे। तो आप ठा मत बैठ बंद करो। हाँ, जन कहेंगे वो आ गए, जन वो आयो नाले अपन मरत लोक में। जन ऊपर चोटी है के, आ चोटी आ पारब्रह्म है। कि पहला नाले रे में फूल माली चोटी बिणिया करे। चोटी बिण पछे मैं हरोळ में बणे। जन तो पारब्रह्म है, पछे मैं बिणे नाले री। आ नाले री आज शिव ब्रह्म है। शरीर बणियो। शिव ब्रह्म में सफेद पाणी है, जो अपरो सफेद पाणी दुनिया पैदा है, वो सफेद पाणी है। वो है चेतन ब्रह्म। और पछे में उनमें बीज पैदा हुआ, वो है बीज। सत पीढ़ी जीव हटायो। जनो नाले ने लान बेल नी पड़े, नाले नी बेले तो काम चले नी। कबीरदास जी भजन नी गावे, भले राजो की हो, तो पूरो नी वे। क्या ठांगर गुरु है? भाई वे कहा, थे मानो तो गुरु मैं हूँ। अने नी मानो तो वे गुरु मैं क्यों? कि वे आत्मा रा गुरु वे एक ही है। आत्मा रा गुरु है, आत्मा हैंगो में आत्मा ही है। भले कीड़ी में मान, भले हाथी में, पर गुरु मानने पड़े। नी मानो your की माड़ो वे कोनी। कोई कह दियो बैंक में जमीन लोन कर दी, हर के मैं बैंक में नड़ को दे, भले मत जा। 2 बरो, 3 बरो, 4 बरो, 10 बरो, 100 बरो, एक जमीन सरकार का है, मन डर को है। तो ज्या दिन इन्हें आत्मा तो your आत्मा जे है। जिन दिन मोक्ष जावण वे, उन दिन हाप बिल बळ जने ऑटो नी रहला। तो जिन दिन मोक्ष जावण, उन दिन है लपड़ा छोड़ना पड़ी, अने एक राम जी ने शिवना पड़ी। हाँ, तो कहो के अंत जुग आगे गया ने आजु ही अंत जाई, सो मार्ग सुखराम के मन सतगुरु दियो बताई, के आगे ही लाखों बर बीत गया है। जो ओई शब्द हो, अने हमें लारे बड़ी ओई सा लिखे। हाँ, तो के आया शब्द पिछम के बाटा, उठी घोर गरजे मोर, मार के घाटा गरजियो गिगन सडियो गरनाट, धूजियो घर अमर सारो ही वाट। पर शब्द में आवे के रू रू में दुनिया ही। आपा हर दिन को नाम की करावे, हर दिन को रुआवली है। जको आप के हाप ने देखो के, अच्छो बोलो भाई, तो हाप आगो ने रूप कीकर वे। एकदम। या सब बारे में, या जन बताओ, हाँ रो पासो कठे। थे किनी बूझ बता नी सके। हाँ कठे, थे कदी हूल घाल लो, थे कदी हूल घाल लो, जीव ने, जीव रो घर कठे, जीव रो घर है रूं रूं में। वो हर जगह हाजिर है, थे कदी हूल घाल दो, कदी घाल दो, अठे हूँ, अठे घालो मैं अठे हूँ, अठे पग में घालो मैं अठे हूँ, सब जगह है। जीव राम जी री सत्ता हर जीव रे में है। आ बात है। तो कहो कि धड़ धड़ गिगन कांपियो शरीरा, चढ़ियो असमान की उल्टिया नीरा, करे गुरुदेव गुरु प्रणाम पुकारा, प्रभु मेरो कीजो बेड़ा ही पारा। तो कई करियो, अपर उल्टो पेड़ है, ए रूंखड़ा है, ये हवा, जो गुंडा पाणी घाल पिए, अपर ऊपर पाणी आया करे। अच्छा, मिनख माथी इंजन बने, डीजल इंजन बना के, देखो, पिंजरे, मातर में घाली लो, कई भाई, पिंजरे है। नोजल। और नोजल। और जो परमात्मा वो देव तेज बंदी लिखे। तो जी परमात्मा में बहुत रोजा नाड़ी हुंडी में। पर आटू हैंग नाना काम करती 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 हैंग ऊपर जा, तीन नाड़ो मुख्य है। बे जान ऊपर खून छोड़े पाछो। जब शरीर हैंग चलतो रहे। यो। एने कई है। एने कैसे भाई ना खून रा द्वार खराब खून बाहर निकलना। पेशाब में होई जाए, खून मरे जो उन बाहर निकल जावे। यो 14 लोक है, 14 दरवाजा है। जेको आदमी भक्ति नी करोड़ा है, थने यूं तुमार लेणो है, तो हावचेत आदमी है करे। जे मारे गांव में हाँ, हवलदार जी आए कि भाई मधु जी खाड़ाबाद में 3 दिन पहले कहते वो आदमी पूरी मर जाएगी। वो नौ उठा पड़ था तो गुणा दुर्गो जी बैठे गली गेट में निकले, पहले बोल दी लोग यो कि बोले दुर्गे आ जाओ कि मोली के। माता तो नहीं पर कि क्या नहीं क्या यार पार किया। तो जी हम ही नहीं पार किया के पार किया जो मरे ध्यान तो आबो के पाणी आयो, मुंडे में जीभ बाहर आई, नाक में हेडो आयो, कोनो में यो जड़ जड़ हुयो जी लोक में गया। आ बात है, आ बात है, खुली बात है। अने पता आमा हौसलो मन में। अने जैन धर्म वाला वासी है, 3 दिन पहले अन्न नहीं देखे, हाथ दिन पहले। तो वास्तव में अन्न नरक रो द्वार है। जे आप अपरी आई नीम है, आप मनुष्य, हम आप हाजू मन मनता कर बीमार पड़ता हो, तो अन्न आप हाँ मार लो, तो नरक में नहीं जावाला, नहीं तो जावनी पड़ी। इन बात दूजी घणी इलाज। वो तो खुद तो रे, बस मठ बात है, वाह। मठ बात है, मतलब, अभी उठा दी। अरे यूं अन्न कई है। हाँ, ये मैंने कहीं कहवे, मैंने कहीं कहवे कि भाई, आ बात कहवे ना परे। क्या भाई, ये मांसाहारी है, लोग मांसाहारी हो। नहीं, और एक तो ही फर्क है, सुरगुण निर्गुण है। ए जीव बकरी गाय भैंस सुरगुण दी तो बोले करे ने गऊं बाजरी ने दाणा ने परूट ने जामफळ ने निर्गुण है। या गऊं और दाणे में जीव थई जे। नहीं, या तो पाणी भिंजो मार घंटा को होयो काट दी पारे। यो, पर ए निर्गुण यो दुख है कोनी। जन विष्णु भगवान के अभी महीनवार बिना पाप को लागे। बढ़िया, ए बिना ही नारू। बिल्कुल राब रोंदो ने बाजरी दाणो तो बाहर पड़े। वो जीव जो है बाहर पड़े तो ठंडो पाणी ना पाए। तो मन हो तो देखी एक बाजरी एन पौन बीजा है, गुण नहीं बाहर आवे। तो इन वास्ते आयो है, अपने कर्म भोगने पड़ी, अपन खा खा पूरा करो हंसो के। ए फाते फाते बदले, पहले पर कौन सबने ना, पहले पया को तो ढीले बड़ी करता। थे मारे मारे जियो है, ढीले बड़ी है, इने मारे, इने मारे। के मियाँ पाप वालो करे, के हिंदू पाप वालो करे, भले करो पाप, मजो करो। पाछो थाने देवणो पड़ी। सजन कसाई सूरी सबई, अरे हस्या बकरा भाई, के सरगो री बरसी तो लेणी जो देणी, फेर फार कसु नहीं। के कसाई रोज ने बकरी बात नौकरी, एनी मास का 1.25 किलो मांस, 1 किलो मांस रात रो याद आगी। जब वो देख पूरो बकरी मार मांस ना हो जी, लारू पिंडो बांट दो। ये तो बांट दो हमारे लाल बांट दो। जब बांट दुकान बकरो हसियो। तो कसाई क्या बोला, आज तक हजारों बकरा बांटिया। थू की हसिया के मैं यूं हसिया, थू मारा माथा बांटिया, हूँ थारा बांटिया। अपर के जावणो काम ही कोनी। अटी करो रोज थू मने मारे, हूँ तने मारूं। पण डबा नवी रीत क्यों करे है? है रात भूख तू तने भुगतनी पड़ी। तो इन बात पर नवी रीत नहीं करनी है। संत महात्मा डरे क्यों? रोटी पेट शरीर राखना खावणी तो पड़ी। पण बदरू बदरू खाओ, मत करो यो, कट जाओ ने मारवाड़ के एरिया में आदमी है, देखो, कोई न्याय पहले हमको कोई शौक कोनी खाने, पहले जिमनी शौक होती। जब बड़े कोंदा ने गोड़ घरू ले जाता। आज वो क्या कितनी खाई रे, वो क्या 35 फुट खाई, वो क्या राम, वो क्या 70 फुट खाई है। 170 फुट तो आज खाई, पण और आध पर की पेट बाहर आगो। पछे बूढ़ा हुआ इनके 70, 71, 72 है, गिनती करनी पड़ी। नहीं दिन रोटी खाओ कम, अने बुरो मत करो कि नहीं धकलर गया, उन्हें हाजरी आज फुट मधुरो, मधुरो। हाँ, मतलब खाने में जाओ। तो दिन मजाक करी, तो धक मजाक पाछी थी। गाड़ी धड़े में सड़े, मोटरसाइकिल तेल बळे, रे दिन बळे। धोळो के भाई रियो क्यों बळे मारे माथे? उटाळ भाई जा परो, उटाळ भाई गयो, तेल पासो पाटो। तो संसार रूपी एक धड़ो है, माथे सडो ने उतरो, सडो ने उतरो, तेल बाळो, कईं मिलणो नहीं है। मिलेला जदी के बात हमजो के मिनख कोण और बढ़िया। बढ़िया क्या? आपे मिनख, टाबर ने मुकाम मेल मिलना थोड़ी मिलिया। माँ बाप सांगरी है, गाय भैं ने अपू तकड़ा वे। जेका गाय भैं कुत्ता ने बच्चे ने जीवे जिते मरण को दे नी। अपर हमार हाथ पड़ियो नार में, तो टाबर लुगाई छोड़ ना जा। मिनख बड़ी तो मुर्दो है। अने जिन्नू रीता है, जो मरियो पाला मरण को दे नी। हाँ, ये है, ये ना सुन कोई मिनख में है, ये बात नहीं है, पर में। और टाबरियो पड़गो में, कूदो डूब गयो, तो इतना मिनख हजारों आदमी है। हाँ। जिको मामा पड़ गई। ये बागा भाई, भाई जो भाई, मासो डूबा पड़ गई। माँ पड़ी गए, डूब तिरनी जाती, एक बार सोर ना आगो। जिते लोग पड़ी गए, बाहर काढ़ दिया। क्यों ना मतलब यो? तो अगर यो रहो भाई, भाई, टाबर जन्म दानी, तो अपन सांटा है, टाबर ये हालान महाराज हो गए यहाँ। बदला दिया, बंदा त्यागन करिया, बंदा सिर बदला। सिर बदला। कई घणा महाराज मैं बूझ, मैं तो कई और नहीं, मैं महाराज यो पते। मैं हमें बूझ, मैं महाराज थे की रिया। काके लाल तारका गुरु आवे, पुष्कर हाथ कितना बोल राम, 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 है नहीं राम, राम करता। हो गया महाराज पक्का है, मैं बूझ महाराज थे, महाराज की रिया। क्या भाई, क्या करूं भाई, मिलिट्री में ज्ञान पासे इनने राज नाश की के। लुगाई नाश की, बस लुगाई मिली कुछ महाराज को। हाँ, भाई जी बूझ, भाई थे महाराज की रिया। क्या भाई, क्या करूं, मारी धनिया मिलिट्री में मर गया, उठे दिन भाई बाल पड़ो, और बस क्या करूं, मैं संतो राशन ले लियो। ये थोड़ी है महाराज। महाराज ये है, पहले तो गश्त बिड़ी मती। जे बिनो टाबरो कामयाब करे, और फट हेड़ हो जो। और कामयाब ये पर टाबर ते हारो ठोक गयो, तो टाबर डूबेला, थे डूबेला। क्या? क्या आ टाबर रजी होला, थारो टट्टू जो फ्री में जत रही। टाबर काम है, कई मुद्दा है, ज्ञान गजब घणो है। ओ ज्ञान लो, लो, ओ ज्ञान हाल कोई न पड़े। अब तो बूढ़ा या सारा काम में भैया, डोकरो एक सोरा भेळो गयो परो। हाँ। वो सोरा बढ़िया सोरा पावन को एन बूढ़ो यार, मन टाइम इनके बारी आगी थारी के। अरे मारी बारी डबा हमें की रही, काम करते रहे, आई कोनी हमें, मन टाइम। अरे, अरे, एरिया में हुनिया तो मौत रात अभी उठ पो घर तो दूध करे। अरे मैं, हमारे मन फोन करे, बाप जी मारे जीर मौत मैं घर आ गो। हूँ जीर मौत की जीते मौत हवा बूढ़ी। मैं क्या कोई दूध लाया है? हाँ, दूध लाया। हाँ, कहने नहीं सर, राम जी मेहर करी, माँ बाप सेवा करे। सेवा करे। आगे मौत लावणी के। ये मत करो। ये बात है, सरकारी बरसी बड़ लेणी देणी है। हाँ, थाने भरनो पड़ी। थारे माँ बाप जन्म दियो रे। है, माँ कितना हो रहा क्या? 12 सौ न लग्यो गिरियो। ठा है कि नहीं? माँ ने सो लग्यो गिरियो। माँ निर्लेप सेवा करे। माँ 20 पर पीर मरी, और पीर आई बाजिया पड़े, जब पीर बापड़े क्या भाई उतरा दिया, पगड़ी उतरा दिया। इतने पर खपड़ी गयो, आई हार तो देख हम आई। हार हम टाबर चलियो, ईमानदार है माँ, के बेटो किनो सार बाप रो। बोलो। ए माँ तो फिर या। आए ढूंढे दो ने मरे जी तो माँ, बाप भूल जा पर माँ नहीं भूले। एकदम मरे के सोरा आयो रे। सोरा आयो रे। इन वास्ते माँ ने गिणी मोटी। हाँ, बाप तो बाप है ही सा, बाप भी तो बेटो है ही नहीं। पण लेकिन ये मार है, बफादारी मार घणी है। तो भाई ये बात सुनो, ठीक है? तो टाबर जन्मी आला, छोड़ डागा। ये महाराज है, जगह के 20-25 टाबर हो गया, 20-25 टाबर यार महाराज खावने पूरो नहीं, हम तो धन घणो है। हम तो फ्री करी मोदी आंख कंठ फ्री ने, पाया फ्री ने, इलाज फ्री ने, मरती फायदा, जन्मती फायदा, बड़ा राज, आड़ो राज कदी आवी नहीं, केड़ो है? जन्मती फायदा ने मरती फायदा। हाथी बना दिया, हाथी मरे लाख रो, मरी 1.25 लाख रो। हाथी मरे कोई रोवी नहीं। अरे अब ये हैंगन बना दिया यो। हाथी। हाथी। तो फाला यो हो। तो बहुत दोरो। हाँ। तो महाराज हो गया, महाराज बस नागो। टाबर देंगे नागो। जान गुजरात गयो, बाजरी देखी गजब घड़ी उड़ जान महाराज बन गो। महाराज। ओटे बन गो, हुदो, हुदो बनियो। बन गया महाराज जोर आया, कि महाराज कट रहा हो, कि मैं जिम्मा नहीं रहूँ मैं। जिम्मा नहीं रहूँ। ढुका जाटो रे खेत आ, साथी भाई ढुका किसान ने लगड़ा खेड़िया बांध, गोता रोप मान ऊंचा बांध दिया। ऊंचा बांध दिया, और महाराज टाइम में रोटी और महाराज करे राम राम। राम राम। करता रिया, करता रिया, कर दी। एक दिन खेत में हिटियो पाकी, और के जीव खराब हुयो। जीव खराब। जीव खराब, अरे हिटियो आड़ी पाकोड़ी, गुजरात हमार में गयो, हरियाणा। पर गऊँ देखे ने कणो है नहीं खेत, वे के कणो कणो क्या से पाऊँ? कणे में गऊँ मैं मारो 500 बोरी के। वही है। कणो है नहीं उठे, सिर पे यहाँ अटी मुडो उठी मुडो। इतना गऊँ तो है, हिटियो तो हाल ही नहीं हो। पूरे 300 किलोमीटर पाऊँ मैं। तो जे उठे गुजरात में बाजरी आड़ी हुई थी पहला। तीन सीजन में बाजरी। और महाराज बात जीव उल्टी हो। के वो टाबर घरे बैठा ने है, हिटियो री है। है, हिटियो री है। महाराज बेगो रड़क्यो जान के गांव में कठी को पुण्य मिले, कितो मिले। कुम्हार के मारे, वा रे यार, सीजी सीजी मारसी, उबी जे। उबी जे, नहीं तो हेठ करो को। महाराज पकड़ ले, ले जा झोली मार दिए। और रात रा मां सटा कहते मत बे, जाओ, जाओ, ऊपर हिटियो बहुत बड़ी, बोरी में घाल मां कहते, भेरी के टाबर पुगो। अठीने वे आया, देख्यो ने गांव वाला ने के हिटियो खायो। अन हिटियो डोंगर हेड़ कोनी बैठी यो। तेगी बड़ी। अन पग ही नहीं। अन पग हेड़ के नहीं, पग हेड़ के दे रहा। हिटियो पग ही जिनोरा ने हिटियो खोंगी बड़ी। जान एक आदमी जान बूझ बाज मर गया और जिनोर हिड़को देखो। हिटियो खावे ने हिटियो ले जावे। अन खावे नहीं बल पाटे। एक आदमी होशियार आन दे कि मत कर, रात पड़ो तो के। खेड़ी मत बैगा। रात 12 बजे हैंग चले गया महाराज उतरी हेठा। बे कहते माथे झोली मान क्या दबन दबन। खोड़ क्या वो करिया है? क्या कर करिया क्या बात देख लो रे बाप। हाँ, देख। देख लिया। नाटा कह दियो जा खाली करवान बयान बोलो बैगा। हमारा वो चौधरी गयो। गयो जाने मना सत्संग करता, प्रबंध करता के। क्या भाई दुनिया में ईमानदारी है तो ईमानदारी है, ईमानदारी मुकाबलो कोई है ही नहीं। आ जिको ईमानदारी राखे जिको तो सीधो बागुड़ जावे। जाने को आप जी मेरे ईमानदारी राखे जिको जावे। क्या ऊपर बैठे मरा जावे। क्या वो हम को बोलो, आज वो जो। आज रात देख लिया। क्या भाई समझा? तो कहीं क्या वो बोले भाई, ए महाराज कदी का? और खोज मारे कदी का? कदी का? जाने हाथ जोड़ के भाई, बाबो घणी है दमदार, बाबो घणी जोरदार है, पण जात रो बावरी रेगो। जात रो कर दियो, जब वो माफ कर दियो। तो इन वास्ते ये भूखा मरतो महाराज को है नहीं। महाराज है या भरतरी गोपीचंद। जण वे कहीं करिया हुयो ने गुरु कहो कि थे राज में रेड़ा हो, हाँ, हो, राणिया, थाने लोग जिमावता। इन वास्ते थे हम यूं करो कि थे मांगन खाओ घर करो तो थाने ओ थोड़ा मैं मिटे। बे तो इना रू महाराज भी रहता, हो, राणिया हीरा पन्ना घर में, जिका पास करी प्रसाद खाई दुनिया मुक्ति हुई। अन आपां लगे गिरी, आपां लगे गोपीचंद भरतरी मांग खायो के। और थार तो है कोनी। है कोनी, खावे कोनी। जन मांगो ठोको। ऐ ये जोड़ दी। तो आ बात यो नी वाला दुनिया में आ बात यो है। सतगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो। धन्य हो। तो भाई अपन आ बात एक ऐड़ी करनी है कि दुनिया में रहणो, पहली बात तो किनी बुरो नी करणो, और तो छोड़नी पड़ेला। आ दूजी बात, बुरो छोड़ दियो तो भलो करणो, अने भलो नी हुवे तो बुरो नी करणो। भाई, मिनख गिनवा तो पहले अपने भलो करणो। बुरो मत करो। चार बातों जिनोर कन है, निद्रा, भय, भोग अने भोजन। भोजन, ये चार बातों। यही करे। अने अब कौन करो? अब गान बाटो खा रहे, मारे कुदर लागू रहे। अब बाटो है नहीं खपो। तो हावड़े। तो जन क्या कि दुनिया डूबी की गिरा, दुनिया कहीं गिरा, और न्याय छोड़ दियो, पक्का पक्की हुई है। जन कहो कि पक्का पक्की में सब जगह बंधियो, निरपत विरला न कोई। कोई। निरपक्ष कोई निर्णय है ही नहीं। हाँ, अगर आज भी यहाँ पर एरिया में देख लो, बोलते आओ कि नहीं, आप हरी भरी भी नहीं है क्या? जो आज हो रहा है, पक्को। तो क्या पक्का पक्की को छोड़ के निरखे खेले, जो जन पहला होई, मिनखा में पहला आदमी वो है गांव में जो पक्का पक्की नहीं करे। बिल्कुल। वो आदमी गांव में पहलो आदमी है। तो के जंगम जोगी सेख सन्यासी खड़दर्शनी सारा, के जंगम जोगी है, खड़दर्शी कुण? शहजादो, साध, स्वामी, सेवड़ा, सन्यासी, दरवेश, सता घर बामणा, कोई मीन है, कोई मेघ। ए जातो है, ये अपन ज्ञान देवना ही है। हाँ, हाँ। बामण कहे भाई, ओ नौ पढ़नो, ओ मर्द है, बामण काम है, देखो, ओ कम नहीं है, ब्राह्मण कम नहीं है, ब्रह्म जी बैठा है। तब एक जद हाथ देखो, हम ही यही है, हम अब नाव दे, थारो नाव रेवती रहे, बामण दे रहे हो। रेवती नाव दे, थार गया बस, थार नाव रे पुण्य कर दीजो, तो थार खाता में जात रहे। उन नाव, जन बामण गुरु पक्का हो गया। इन वास्ते गायों, भाइयों, बामणों, भाग्यों भलो होई। एक तीन बातों आज झेल देजो। की नी झेलो थे, भले रात दिन भजन करजो, भले पुण्य करजो, नरक में जावणी पड़ी। तीन बातों क्या? कि किरिया बिन हूठ काम री कोनी। हूठ खावा काल दुखे दही खा लो। डॉक्टर बाबू को जी, तो हूठ खान दही खा लो, हजार खून पानी जा। तो इन वास्ते तीन बातों राखनी पड़ी। तीन बातों नी राखो तो पार हो। पार होला। पार होला। जन के गायों, ए तो आप गाय री मत करो। ए माथे लंब ढोलना ने बाळना, तेजाब ढोंगा नी, हाथों हाथ डिगली हुई थोड़े दिन घर में। एक गायो, एक भायो, एक भाई में लड़ी, महाभारत की ना हुई, महाभारत कदी हुयो, पण दुनिया ने बतावणा रो पड़ियो। कौरव पांडव आज तक को मरता नी, अमर हा। उणारी माँ मारो पाव रो देख लीजिए कि अमर जावती। पण एक लाड़ो काळ पड़ियो, भाई भाई लड़ी, होश भूल गया। जो हैंग मर गया, कोई क्या पांडु जी और कौरव मंड्या, कुण क्या? लाओ भागवत मार्ग ने। कौरव पांडव रा बेटा हैंग मर गया, बूढ़ी घर बैठा कौन मरे? हैं, मारे पोड़ है, भारी घणो तो पोड़ है जी पड़ियो, कि कोई ले जावे कोनी, ने आखो पोड़ हैंग भाग गया। तो जिका युद्ध में गया कि बावड़ हैंग मर गया, अरे बूढ़े कौन मरे? पछे कौरव पांडु भेळा रिया, कौरव पांडु भेळा रिया, पछे धृतराष्ट्र गंधारी आन गयो। नी, विदुर जी। के थे हमें महफाली गया तो बारो बन दे, तीजो बन दे दो, चौथो बन दे दो। थे दियो कोनी, हैंग लड़न मरिया, और हमें थे भेळा हो गया पाछा। पाछा कई पर भेळा रिया। धृतराष्ट्र, भीष्म पिता ने, गंधारी ने, कौरव पांडु। पछे हिमालय जान के लिए, अने बन में लाई लागी जान बळिया। तो कई गायो, ये तो गाय बुरो करने वालो जियल नी। अने एक भाया भाई लड़ने वालो घर नी है, भाया सूं लड़िया तो घर घड़िया में जाए। या, एक गायो भायो ने एक बामणो, बामणो हाथ जोड़ना बनी बैठी नहीं भेजा भाई। पर लेकिन क्या बामण गुरु जी नाम तो इतनी है पर। तो ये बात तो है, माँ बाप पगी राखनी पड़ी। हाँ। तो कहो के नारायण संन्यास कहे, जोगी कहो आदेश, के नमस्कार ऋषियां कहो, सदा पंथ में वेश, सदा पंथ में वेश, अल्लाह फकीर सरावे। अरे आगे, अरे, कहीं बड़ी, अरे, आगे, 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 जाके बैठो। गुड में तो। ले जाओ, ले जाओ। हाँ जी भाई, भली बात है, आप तो राम भक्ति 5 मिनट ही है, मामा पूरी जी। 5 मिनट तो। ना। नारायण संन्यास कहो, जोगी कहो आदेश, के नमस्कार ऋषियों कहो, सदा पंथ में वेश। तो महाराज लिखो, तो क्या भाई राम नाम रे, राम नाम रे अलावा ए सब नाम है, हरि थारो नाम हजार। कैसे लिखो, गंगू पत्री? हाँ, वो हेठे बांध। हम हेठे बांध दे, हेठे बांध। हाँ। हाँ, ठीक है। तो राम जी रे कई हजार नाम है, हरि थारा नाम हजार, कठे भेजो कुंकू पत्री, 1000 नाम में 999 में कंस भेळो है, रावण भेळो है, कैरू भेळो है, हैंग भेळा है, 1000 नाम है, रिया, है सब भेळा है। देखो, अब आप कहो कि भाई हिरण्यकुश खराब हो, कोई कहे कि भस्मासुर खराब हो, भस्मासुर सुर नाम के पड़ियो। पहले तो बापड़ा तपस्या करी घणी, पर लेकिन तपस्या करने पछे इन बायां फंस गया, लालच में आगे मर गया। भाई भस्मासुर ऐज करी, महादेव तपस्या करी, तपस्या करी, उन टाइम महादेव वर दे दियो। जण के बाद दूजा करता हूँ, आप हाथ कड़ो दे देनो, के महादेव के म्हारो कड़ो हूँ, तू ले ले। तो वो कड़ो लेन जे विष में फिरियो तो राज करतो आज तक। पण वही दे के दूजा कट ब्याव करो ने पार्वती अब ले लो, महादेव जी मार दो। मार दो। और दब कड़ो माथे फेरियो। फेरियो, फेर ढूके ने महादेव जी गजब करिया, डोकर ने पाउडर दे दियो। जण नहावणो पड़ियो महादेव जी ने। पर विष्णु भगवान आया, मोहन रूप धारण कड़ो पाछो लान दियो। अने हिरण्यकुश कई करियो? हिरण्यकुश की तो पग तकड़ो आ गयो। हिरण्यकुश इतना हजारों बरस तपस्या करी, आज तो कोई को करी नहीं। जो कि अजर अमर हुगो। पण बाट बाट काल बाबू राम जी नाम लुको होणो के। के राम जी नाम बंद करूंगे। खाली राम जी नाम बंद करना मर गो। अने रावण की तो, रावण की तकलीफ, रावण को हिता और थोड़ी बैठो। रावण तो हजारों लोग ऋषि मुनि, लोग ऋषि रावण पनाव था। अने वो रावण जाड़ो कोई यो आज तक 10 बार माथा बाढ़िया। चार वेद जो जानकार हो, हैंग हो। पण बेट जो गाड़ो एन टाइम में थोड़ी तुमार लो, राम जी हैंग दिए। तुमार लो। तुमार पर हैंग दुनिया डूब गया। हाँ, हैंग डूब गया। बिल्कुल। बिल्कुल, कोई तकलीफ नहीं है। अरे एक पर मन री सबर नहीं है। मन री सबर नहीं है कि मन बार बार जोतो रखे। जने अपर होद बंद है, उसे होद बताऊं थे। और शरीर रूपी होद है, मन इनमा है, पानी है। ऐसे शिला देखो थे। शिला देखो, होद फूल लाल बन जाती है। हाँ, बिल्कुल सर। तो अपन भगवान एक बार मिनख बनाए, मैं अब अठे बात कहूँ, एक बार अपन मिनख बना दिया, हर आदमी ने एक बार मिनख मौको देवे आगे बढ़नो। हर आदमी देवे, हम तो नहीं, सारी बात है। हर आदमी अगर आगे बढ़े, पण आगे बढ़ाना पर रुको नहीं। हाँ। क्या करे? टाबर दौड़े के, दौड़ने डोरी जा करे। हाँ। क्या भाई 300 किलोमीटर दौड़ना नहीं, डोरी पूगण भाव होना सी जाए, पर दौड़ी गया। दौड़ी गया। हाँ, दौड़ी गया, वहाँ धक्को ठंडा है, टाइम पूरी गई। टाइम पूरी। हर बंदी निकल गो। इणमें तो सब जणा आई हो। और एक आप 10% थे व्यापार करो, चाहे घर धणी हो, चाहे कोई खेती करो, 10% थे पुण्य करोला, तो थारे फायर राजा तो बैठा ने आज नई बात लिख दूं। कई वेला के तो कोई होदे में डूब जाला भाया, और के कोई बेमारी में डूब जाला, और के कोई आवड़ो खाडो भरी जाला। जणे बिन के मारे घणी आवे हो। अने मारा खींवजी महाराज के नाम के मारा पड़ी गो। मैं खींवजी महाराज, मैं कहते, यूं कह दो कि सीमा पार होगा थे। सीमा पार होगा। सीमा पार होने पर या खाडा भरी जाए। या नहीं जणे 10% पुण्य करतो जाओ। पुण्य कई है? पुण्य है अपरा बीज बावणी। थे बाजरी 100 मणी हैंग बेच दो, हैंग आ खा जाओ, पर लेकिन 2 किलो राखो। आ 2 किलो नी राखी तो बस बावो कहूँ। तो इण वास्ते पुण्य करे तो थारे कने माया नी रेवेला। माया राजा भोज ने भगवान माया दी। जाके थाने 12 बर बात देवो, वो दे, भोज दे 12 बर नित छतरी। ते वो कहे लुटा दी है। के 12 बर बत रे कोने पड़े। 12 बर लुटा नहीं आने के दब दिन के भगवान के भाई 12 बर फल दे। अपार गयो नेम है, अपार माली पका हुआ, भाई मूंगफली लाटा मावन है, वो पे बोरी खेली पे मुट्ठी कूदो। अपार के तो भाई आया नहीं, मुट्ठी भीड़ दी, पुण्य करण बंद कर दियो। आ बंद करनी अगला रो आयो खाडो। आ परंपरा सिस्टम नेम है। अने 1000 दिन तेज मोड़ आवे हैंगन ठाए। अने व्यापारी व्यापार करने भूल गया, मने हैंग आवे। तो की करियो, मैं के 1000 दिनों ध्यान रखो। 1000 दिनों तेज मोड़ आया कर पाती। 1000 दिन आओ ना, सब संसार में यूं चले। हाँ है तो यूं चले, कोई चीज चले तो यूं चले। आ बात है। तो आज ने पहली बात है, संसार में अपन मिनख मिनख बिना तो राम राम करना पड़ी। अने जप तप करो तो थाने फल पद मिल जाई, पर लेकिन मानुष शरीर नहीं मिलेला। सतगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो। महाराज लिख्यो कि कई के राधा कृष्ण कह्यो ने कई के सीताराम, कई के शिव शिव कह रह्या ने कई के लेवे विष्णु रो नाम, 1000 नाम लेवे। जणा बधो रजोगुण, सतोगुण, तमोगुण तीन अपणे शरीर में है। हाँ, तीन एक हुए मन मुक्ति ब्या कोनी। हाँ, तो थे तीनों नाना रे पूजन की करियो थे, कई विष्णु भगत है, और कई ब्रह्मा जी भगत है, कोई शिव जी रे भगत है। इण वास्ते सेठ नहीं हुयो। अने आप संसार बात बताई कि रजोगुण, सतोगुण, तमोगुण किमें है? अपणी माँ में है। आप जो आज आप माँ री हेवा कर ली, तो तीनों देवता री हेवा होगी। तीनों देवता री हेवा होगी, हाँ, तीनों देवता री हेवा होगी ना, पर मोक्ष पक्की है। अन बेटा माँ बाप री हेवा नहीं हुई है, तो भले नवड़ी गाड़ी और भले की बंगला खरीदो। हाँ, जो गरीब निकला गया, ज्यों ज्यों अपन बाहर काट ला। लखपति ने गरीब में कोई फर्क नहीं है, मतलब मरियो पता है। आधो घंटा टाइम नहीं लेला। इण वास्ते बातों है ना हाची है, प्रत्यक्ष प्रमाण है। हर एक बुरो करणो छोड़ दो, तीन बातों मैं कही थी। बुरो करियो नहीं, पाछो आयो नहीं, खाडो खोदो नहीं, मां पड़े नहीं। पहले जमाने में बात थी, सतयुग में कई कहता कि दंड देवता कोनी, कि धक्के दे आओ। त्रेता में दवा में पौधे हुए कोनी। ला बे, ला मैं भाई, बस पूरी करो। सतगुरु सुखराम जी, थोड़ा भी थोड़ा। एक मिनट, एक मिनट, ऐसा, मैं पहुंच, मैं पूरी करता, बस मारना तो बड़ा।